सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे प्रभु राम आए, मेरे प्रभु राम आए। सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे प्रभु राम आए हैं, मेरे प्रभु राम आए हैं। मेरे प्रभु राम आए हैं, मेरे प्रभु राम आए हैं। मेरे प्रभु राम आए हैं, मेरे प्रभु राम आए हैं। मेरे प्रभु राम आए हैं, मेरे प्रभु राम आए हैं। मेरे प्रभु राम आए हैं, मेरे प्रभु राम आए हैं, मेरे प्रभु राम आए हैं। लगी कुटिया भी दुल्हन सी, लगी कुटिया भी दुल्हन सी, मेरे प्रभु राम आए, मेरे प्रभु राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे प्रभु राम आए हैं, मेरे प्रभु राम आए हैं। पखारो इनके चरणों को, बहाकर प्रेम की गंगा। पखारो इनके चरणों को, बहाकर प्रेम की गंगा। पखारो इनके चरणों को, बहाकर प्रेम की गंगा। प्रभु राम आए। सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे प्रभु राम आए हैं, मेरे प्रभु राम आए हैं। उमड़ आई मेरी आँखें देख कर अपने रामा को। उमड़ आई मेरी आँखें देख कर अपने रामा को। उमड़ आई मेरी आँखें देख कर अपने रामा को। उमड़ आई मेरी आँखें देख कर अपने रामा को, देख कर अपने रामा को। हुई रोशन मेरी गलियाँ, हुई रोशन मेरी गलियाँ, मेरे प्रभु। गोदिया में दुल्हन सी, मेरे प्रभु राम आए, मेरे प्रभु राम आए। सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे प्रभु राम आए हैं, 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 मेरे प्रभु राम आए हैं। मेरे प्रभु राम आए हैं। सियावर रामचंद्र की जय। ताहि देई गति राम उधारा, सबरी के आश्रम पग उधारा। सबरी देखि राम गृह आए, मुनि के वचन समुझि जिय भाए। जटायु और कबंध के उद्धार करे के बाद भगवान राम जी आज माता सबरी के जेन कुटिया हे, माता सबरी के जेन आश्रम हे, तेन में प्रवेश करे हे। सबरी के आश्रम पग उधारा, भगवान राम जी हे तेन अपन पावन चरण कमल हे तेन ला सबरी के जेन आश्रम हे तेन में धरिन। माता सबरी हे तेन बूढ़ी हो चुके हे। जैसे ही भगवान राम और लक्ष्मण ला देखे हे, गोस्वामी जी महाराज लिखिन ना, सबरी देखि राम गृह आए। माँ सबरी जब देखिस कि राम जी हाबे तेन मोर गृह में आ चुके हे, मोर कुटिया में आ चुके हे, मुनि के वचन समुझि जिय भाए। जैसे ही भगवान राम ला देखे हे, अपन गुरुदेव मतंग मुनि हे तेन ला याद करे। सबसे पहले किहिस के गुरुदेव, आपके वचन में पक्का विश्वास करके मैं जीवन भर प्रतीक्षा करे हूं। आज मोर प्रतीक्षा हे तेन हर सफल हो गे। आज मोला अगर भगवान राम जी के दर्शन लाभ मिलत हे गुरुदेव, ये आपके ही कृपा हे। और तभे तो गुरु के चरण कमल के वंदना करते हुए गोस्वामी जी महाराज हे तेन ये बात ल रखिन का, वंदउँ गुरु पद कंज कृपा सिंधु नर रूप हरि, महामोह तम पुंज जासु वचन रवि कर निकर। ये गुरुदेव के महिमा। माता सबरी जैसे ही राम और लक्ष्मण ला देखे हे, सबसे पहली अपन गुरुदेव हे तेन ला याद करिन, ओला प्रणाम करिस, कथे, गुरुदेव, ये आपके ही कृपा हे जेन मोला आज राम जी के दर्शन मिलत हे। अपन गुरुदेव हे तेन ला याद करिन। और मतंग मुनि जेन हाबे तेन अपन प्राण के त्याग करिन, तेन समय कहे भी हे ना कि एक न एक दिन भगवान राम जी के तोला दर्शन मिलही। ये कुटिया ला छोड़ करके ते मत जाबे, इही कुटिया में रही करके ते जीवन भर प्रतीक्षा करके देख ले, एक दिन राम जी के तोला दर्शन मिलही। ये गुरु के आशीर्वाद मिले हे। सबरी हे तेन हाथ जोड़ करके निवेदन करे रिहिसे, कथे कि महाराज, आप राम जी आकर के दर्शन दिही ऐसे कि कहत हो, लेकिन मैं तो राम जी ला कभी देखे नहीं हों। ओकर स्वरूप का हे, कैसे ढंग के अगर कोई वो राम जी हाबे तेन ये कुटिया में आ जही तो मैं ओला पहिचानहूं कैसे? ये सबरी हे तेन पूछे रहिसे। और भगवान राम जी के पहचान करे के लिए ओकर पांच ठिन लक्षण गुरुदेव मतंग मुनि हे तेन बताए रिहिन हे माता सबरी ला। पांच लक्षण। और पांच लक्षण बताए के बाद में मतंग मुनि हे तेन अपन प्राण के त्याग करे हें। येती बर सबरी के आश्रम में भगवान राम जब आइन, तो पहली बार माता सबरी हे तेन ला एक अलग आनंद के अनुभूति होइस। राम जी ला पहिचाने नहीं हे, भगवान राम ला वो पहिचाने नहीं हे, लोकदायक विश्रामा। अइसन भगवान राम जेन आनंद के देने वाला हे, अउ जइसे ही आश्रम में आए हे, माता सबरी के हृदय हाबे तेन हर आनंदित हो गे। अउ भगवान राम जी जब आए हे, तो माता सबरी जेन हाबे तेन अपन बूढ़ी नेत्र से, वो जेन गुरुदेव ह पांच ठिन पहिचान बताए हे, पांच ठिन जेन लक्षण बताए हे, तेन ला वो भगवान राम में खोजत हे। अब मतंग मुनि हाबे तेन कोन सा पांच ठिन लक्षण बताए हे? गोस्वामी जी महाराज हे तेन लिखिस कि सरसिज लोचन बाहु विशाला, जटा मुकुट सिर उर बनमाला, श्याम गौर सुंदर दो भाई, सबरी परी चरण लिपटाई। ये पांच ठिन पहिचान बताए हे। पहला पहिचान काय? सरसिज लोचन। सरसिज कहे जाथे कमल ला, लोचन कहे जाथे नेत्र ला, माने जेकर नेत्र जेन हाबे तेन हर कमल के समान हो। माने मतंग मुनि हाबे तेन माता सबरी ल ये बात ला बताए हे, कथे कि बेटी, जेकर नेत्र ह कमल के समान रही, पहिली लक्षण। जेकर नेत्र हाबे तेन कमल के समान, कमल के समान कहे के मतलब कमल के जेन रंग होथे, वो प्रकार से, अउ कमल जेन प्रकार से नरम रहिथे, जेन मृदुल रहिथे, वो कमल नयन। अउ तभे तो भगवान राम जी हे तेन ल कहे गे हे ना, शांताकारं भुजग शयनं कमल नयनम। भगवान राम जी कमल नयन हे। अउ पहिली लक्षण जेन बताए हे तेन सरसिज लोचन, जेकर नेत्र हाबे तेन हर कमल के समान रही। माता सबरी हे तेन पहिली पहिचान देखिस, सचमुच में भगवान राम जी के नेत्र जेन हाबे तेन कमल के समान हे। वइसे भगवान राम जी के चरण ल घलो कमल कहे गे हे, हाथ ल घलो कमल कहे गे हे, नेत्र ल घलो कमल कहे गे हे। माने ये पैर जेन हाबे, ये पद जेन हाबे, तेन ला भी कमल कहे गे हे, तभे तो कहे गे हे चरण कमल। भगवान राम जी के हाथ हे तहू ला कमल कहे गे हे, तेकरे पाय कोल कहे जाथे कर कमल। भगवान राम जी के नेत्र घलो कमल के समान हे, तेकरे पाय के ओला कहे गे हे कमल नयन। तो पहिली पहिचान बताइन कि जेकर नेत्र हाबे तेन हर कमल के समान रही। माता सबरी हे तेन बूढ़ी आंख से भगवान राम जी के नेत्र हे तेन ला निहारत हे। सचमुच भगवान राम जी के नेत्र हे तेन कमल के समान हे। माने माता सबरी हाबे तेन पहिली लक्षण जेन बताए हे, हूबहू वो पहिली लक्षण हे तेन ह माता सबरी ला मिले हे। अउ दूसरा लक्षण का बताइन तो किहिस कि बाहु विशाला। भगवान राम जी के भुजा हाबे तेन हर विशाल रही। विशाल कहे के मतलब ये भुजा जेन हाबे तेन ह अपन अपन माड़ी तक के शायद नहीं आन सके, लात देखो कमजोर पड़ जाथे। लेकिन भगवान राम जी के जेन भुजा हे, ये बाहु जेन हे, वो ये जेन घुटना हे, ओकर नीचे तक के आय। माने भगवान राम के भुजा कइसन हे तो किहिस के भइया भुजा विशाल हे। अउ तेकरे पाय के भगवान राम जी हाबे तेन ला भुज प्रलंब कंजारुण लोचन जेन ला कहे गे हे। भगवान राम जी के भुजा हे तेन हा विशाल हे। अउ माता सबरी ला बताए हे, कथे कि बेटी जेकर भुजा हा विशाल रही, माता सबरी हाबे तेन भगवान राम जी के भुजा हे तेन ला देखत हे, सचमुच में भगवान राम जी के भुजा हाबे तेन हर विशाल हे। माता सबरी हे तेन ये दूसरा लक्षण ला घलो पाइन। दूसरा लक्षण ला पाए के बाद तीसरा का बताए हे तो किहिन के भइया जटा मुकुट सिर। माने मतंग मुनि माता सबरी ल ये बताए हे, कथे कि जेकर सिर में सोना के, चांदी के, हीरा के येकर मुकुट रही, अइसन बात नहीं। भगवान राम जी के सिर में का के मुकुट रही तो किहिस के भइया जटा के मुकुट रही। जटा मुकुट सिर, जेकर सिर में जटा के मुकुट रही। अउ माता सबरी जेन हे, भगवान राम जी के सिर हावे तेला निहारत हे। सचमुच में भगवान राम जी के सिर में कोई सोना चांदी के मुकुट नहीं हे। भगवान राम जी हावे तेन जटा के मुकुट बनाए हे। अउ माता सबरी हे तेन हर देखत हे, सचमुच भगवान राम जी के जेन सिर हे तेन ह जटा के मुकुट से सुसज्जित हे, शोभायमान हे। अउ ये तीसरा लक्षण जेन गुरुदेव ह बताए हे, वो तीसरा लक्षण ल भी माता सबरी हे तेन भगवान राम में दर्शन करे हे। चौथा किहिन उर बनमाला। उर कहे जाथे ये हृदय ला, और ये हृदय स्थल में जेकर बन के माला माने तुलसी के माला हे, तेन हा ओकर हृदय स्थल में रही। माता सबरी जेन हे तेन भगवान राम के हृदय स्थल ला देखत हे, और हृदय स्थल ला देखिस तो पाथे कि सचमुच भगवान राम जी के हृदय स्थल में वो वन के माला माने तुलसी के माला हे तेन भगवान राम जी हे तेन पहिरे हुए हे। माता सबरी के आनंद के कोई ठिकाना नहीं हे। एक एक लक्षण जेन बताए हे तेन ला जब भगवान राम में वो दर्शन करे तो ओकर आनंद हे तेन बढ़त जाए। और ऐसे करते करते माता सबरी हाबे तेन चौथा जेन लक्षण हे उर बनमाला, माने हृदय स्थल में जेन तुलसी के माला रही, और भगवान राम जी सचमुच में तुलसी के माला जेन पहिरे हुए हे, बहुत ही शोभायमान लगत हे। और माता सबरी के आनंद के कोई सीमा नहीं हे। पांच ठिन लक्षण बताए हे, तेन में के चार ठिन लक्षण भगवान राम जी में दर्शन करे हे। और पांचवा लक्षण का बताए हे? बहुत सुंदर भाव गोस्वामी जी महाराज हे तेन हर दे हे। पांचवा लक्षण का बताइन? श्याम गौर सुंदर दो भाई। माता सबरी ल ये बात ल बताए हे, श्याम गौर सुंदर दो भाई, सबरी परी चरण लिपटाई। मतंग मुनि जेन हाबे तेन सबरी ल बताए हे, कथे कि सबरी, एक भाई हाबे तेन हर सांवला सलौना रही, दूसरा जेन भाई हाबे तेन हर गौर वर्ण के रही। और ये पांचों लक्षण आज माता सबरी हे तेन हर देखत हे। पांचवा लक्षण बताए हे कि एक भाई राम हाबे तेन हा सांवला सलौना रही, और लखन लाल जी जेन महाराज हे तेन हर कइसन रही, तो किहिस के वो गौर वर्ण के रही। माता सबरी हाबे तेन दोनों भाई ला देखत हे, सचमुच में भगवान राम जी हे तेन सांवला सलौना हे, छोटे भाई लखन लाल जी हाबे तेन गोरा रंग के हाबे। और जैसे ही ये पांचों लक्षण ला माता सबरी हाबे तेन भगवान राम पे देखे हे, गोस्वामी जी महाराज हे तेन लिखिन कि सबरी परी चरण लिपटाई। ये पांचों लक्षण ला पाए के बाद में, पांचों लक्षण जब भगवान राम में दर्शन करिस तो माता सबरी के खुशी के ठिकाना नहीं हे। आनंद के वशीभूत हो करके माता सबरी जेन हाबे तेन हा भगवान राम जी के चरण कमल में गिर के लिपट गे। गोस्वामी जी महाराज हे तेन लिखिन कि सबरी परी चरण लिपटाई। माता सबरी हाबे तेन भगवान राम जी के चरण कमल में गिर के ओकर चरण कमल से लिपट गे। सबरी परी चरण लिपटाई। भगवान राम जी के चरण कमल में जा करके मैया सबरी हे तेन लिपट गे हे और नेत्र से वो प्रेम के अश्रु, नेत्र में जेन हे वो आनंद के जेन आंसू हे तेन हर बहे बर लग गे हे। गोस्वामी जी महाराज लिखिस ना, प्रेम मगन मुख वचन न आवा, पुनि पुनि पद सरोज सिर नावा। माता सबरी जेन हाबे तेन हर प्रेम में अतेक डूब गे हे कि प्रेम के जेन आंसू हे, वो झरझर ओकर नेत्र से बहत हे। मानो वो प्रेम के आंसू से भगवान राम जी के चरण कमल ला माता सबरी हे तेन धो लेना चाहत हे। माँ सबरी हाबे तेन भगवान राम से बहुत कुछ बोलना चाहत हे, बहुत कुछ बात करना चाहत हे भगवान राम से, लेकिन माता सबरी प्रेम में अतेक ज्यादा मगन हे कि ओकर मुख से कोई वचन नहीं निकलत हे। प्रेम मगन मुख वचन न आवा, मुख से कोई वचन हे तेन हर नहीं निकलत। काबर? इही प्रेम हे प्यारे, जेन बात ला हम कहना चाहन और मुख से वो वचन हाबे तेन हर नहीं निकल पाए। तभे तो संत मन किहिन ना कि जाने सो बोले नहीं, बोले सो अनजान। अरे गहरो प्रेम समुद्र का, डूबे प्रेम सुजान। जेन प्रेम सुजान होथे तेन ह वो प्रेम के सागर में डूब जथे। जेन बात वो कहना चाहथे ओकर मुख से निकल नहीं पाए। तात्पर्य क्या किहिस के भैया, आनंद के अतेक ज्यादा सीमा के ओकर गला हाबे तेन रुंध जथे और जेन बात कहना चाहथे वो ल नहीं कह सके। और एक बार नहीं, गोस्वामी जी महाराज लिखिन न, प्रेम मगन मुख वचन न आवा। मुख से कोई वचन नहीं आथे, प्रेम में अतेक ज्यादा माता सबरी हे तेन हर मगन हे। अउ एक बार नहीं, पुनि पुनि पद सरोज सिर नावा, भगवान राम जी के चरण कमल में माता सबरी हे तेन एक बार नहीं, बार बार गिरथे, बार बार गिर के ओकर चरण कमल के वंदना करथे। और तेकर बाद माता सबरी हे तेन गोस्वामी जी महाराज लिखिस ना, सादर जल लय चरण पखारे, पुनि सुंदर आसन बैठारे। बार बार ओकर चरण कमल के वंदना करे के बाद में माता सबरी हावे तेन हा आदर सहित वो जल ल लात हे और जल ल लाए के बाद में भगवान राम जी के चरण कमल ला माता सबरी हे तेन पखारत हे। आओ ये प्रसंग में और कुछ चर्चा करबो एक भजन के बाद। बोल सियावर रामचंद्र की जय। आदरणीय पंडित श्री भावेश तिवारी जी मन्ना महाराज भानपुर बागबाहरा के रहने वाला हे। राम कथा में 100 रुपए के राशि सादर समर्पित करे हे। जैसे ढंग के महाराज जी दान करिस हे, राम जी की कृपा ओकर ऊपर सदा बरसे। बोलिए उनकी श्रद्धा भक्ति की जय। सियावर रामचंद्र की जय। मोर बूड़े मझधार नइये कोनो खेवनहार। मोर बूड़े मझधार नइये कोनो खेवनहार। मोर जिनगी के चलइया प्रभु राम जाने ना। मोर जिनगी के चलइया प्रभु राम जाने ना। मोर बूड़े मझधार नइये कोनो खेवनहार। मोर बूड़े मझधार नइये कोनो खेवनहार। मोर जिनगी के चलइया प्रभु राम जाने ना। मोर जिनगी के चलइया प्रभु राम जाने ना। मोर बूड़े मझधार नइये कोनो खेवनहार। मोर बूड़े मझधार नइये कोनो खेवनहार। मोर जिनगी के चलइया प्रभु राम जाने ना। मोर जिनगी के चलइया प्रभु राम जाने ना। मोर बूड़े मझधार। प्रभु राम बिना सबरी तरसत रहिथे। प्रभु राम बिना सबरी तरसत रहिथे। जइसे पानी बिना मछरी तड़पत रहिथे। जइसे पानी बिना मछरी तड़पत रहिथे। प्रभु राम बिना सबरी तरसत रहिथे। जइसे पानी बिना मछरी तड़पत रहिथे। दूनों आँखी ले आंसू टपकत रहिथे। कब आही मोरे राम हा जोहत रहिथे। दूनों आँखी ले आंसू टपकत रहिथे। कब आही मोरे राम हा जोहत रहिथे। जोहत रहिथे। मोर बूड़े मझधार नइये कोनो खेवनहार। मोर बूड़े मझधार नइये कोनो खेवनहार। मोर जिनगी के चलइया प्रभु राम जाने ना। मोर जिनगी के चलइया प्रभु राम जाने ना। मोर बूड़े मझधार। जइसे डारा बिना रुखवा अधर लागे। जइसे डारा बिना रुखवा अधर लागे। जइसे माला संग म मोती से आही लागे। मोर बूड़े मझधार, नइये कोनो खेवनहार। मोर बूड़े मझधार, नइये कोनो खेवनहार। मोर जिनगी के चलइया प्रभु राम जाने ना। मोर जिनगी के चलइया प्रभु राम जाने ना। मोर बूड़े मझधार, नइये कोनो खेवनहार। मोर बूड़े मझधार, नइये कोनो खेवनहार। मोर जिनगी के चलइया प्रभु राम जाने ना। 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 सियावर रामचंद्र की जय। सादर जल ले चरण पखारे, पुनि सुंदर आसन बैठारे। माता सबरी भगवान राम जी के चरण कमल से एक बार नहीं, बार बार लिपटिन, बार बार ओकर चरण कमल के वंदना करिन। अउ तेकर बाद में गोस्वामी जी महाराज हे तेन बहुत सुंदर से भाव लिखिन, कथे कि सादर जल लय चरण पखारे, माने माता सबरी जेन हाबे तेन आदर सहित जल ला करके भगवान राम जी के चरण कमल ला पखारे हे। सादर जल लय चरण पखारे। माता सबरी भगवान राम जी के चरण कमल ला पखारे के सौभाग्य पाए हे। आप कथा ला जानत हो, माता सबरी जेन हाबे तेन हर बिल्कुल निम्न जाति में जन्म ले हे। कोल भील परिवार में जन्म लेने वाला सबरी जीवन में अइसन कर्म करिन कि भगवान के चरण कमल ला पखारे के सौभाग्य पाए। कहे भी हे ना, कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही सो तस फल चाखा। कबीर दास जी महाराज घलो किहिन कि कबीरा कमाई आपनी निष्फल कभी न जाए, अरे बोए पेड़ बबूल का तो आम कहाँ से पाए। जइसे हम कर्म करबो, निश्चित ही ओकर फल हमला मिलही। लेकिन माता सबरी के जेन कर्म हावे तेन महान हे। कथा आप सब जानत हो, सबरी हावे तेन हर बिल्कुल निम्न जाति में जन्म ले हे। लेकिन निम्न जाति में जन्म ले के बावजूद भी सबरी के जेन कर्म हे तेन हर महान हे, और विही महान कर्म के फलस्वरूप ही माता सबरी हावे तेन ला भगवान राम जी के चरण कमल ला पखारे के सौभाग्य मिले हे। एक बात याद रखना प्यारे, व्यक्ति जेन हावे तेन हा जन्म से नहीं, व्यक्ति जेन होथे वो जन्म से नहीं बल्कि कर्म से महान होथे। जन्म से कोई महान नहीं होय प्यारे, वो कर्म से ही महान होथे। कर्म अगर बहुत अच्छा होगे तो निश्चित रूप से वो महानता के ओर अग्रसर होए जा सकथे। माता सबरी भले निम्न जाति में जन्म ले हे, कोल भील परिवार में जन्म ले हे, लेकिन सबरी जेन हावे तेकर कर्म हे तेन हर महान हे। अउ विही महान कर्म के फलस्वरूप माता सबरी ल वो सौभाग्य मिलिन, भगवान राम जी के चरण कमल ला पखारे के सौभाग्य मिलिन। अउ भगवान राम जी के चरण कमल ला पखारे के सौभाग्य पूरा रामचरित मानस में बहुत सारा पात्र ल मिले हे, अइसन बात नहीं। पूरा रामचरित मानस आप खोल करके पढ़ लो, भगवान राम जी के चरण कमल ला पखारे के सौभाग्य पूरा रामचरित मानस में मात्र तीन झिन पाए हे, सिर्फ तीन, जेन में वो सबरी घलो शामिल हे। सबरी हावे तेन बिल्कुल निम्न जाति में जन्म ले हे, लेकिन भगवान राम जी के चरण कमल ला पखारे के सौभाग्य माता सबरी हे तेन पाए। रामचरित मानस में मात्र तीन पात्र हे जेन मन हा भगवान के चरण कमल ला पखारे के सौभाग्य पाइन। सबसे पहला सौभाग्य भगवान राम जी के चरण कमल ला पखारे के सौभाग्य कोन पाए हे? तो किहिन के भैया राजा जनक अउ माता सुनैना। कथा ला आप सब जानत हो। महाराज जनक हाबे तेन धनुष के यज्ञ करिन, अउ धनुष के जब यज्ञ करिन तब उहाँ प्रण का करे हे? कथे कि भैया जेकर माध्यम से ये धनुष हाबे तेन हर टूट जही, माता जानकी के जेन विवाह हे तेन ला ओकर साथ में कर दिए जाही। इही प्रण हे ना, इही प्रण करे हे। बहुत अकन राजा मन आकर के प्रयास करिन। गोस्वामी जी महाराज तो लिखिन कि भूप सहस दस एकहि बारा, लगे उठावन टरसि न टारा। जतेक अकन अभिमानी राजा हाबे ते मन आकर के धनुष ला उठाए के प्रयास करिन, लेकिन धनुष हाबे तेन टस से मस नहीं होइस। और तब गुरु विश्वामित्र जी हाबे तेकर कृपा से गुरु विश्वामित्र जेन हावे तेन मानो भगवान राम जी ला आदेश दिन कि उठहु राम भंजहु भव चापा और मेटहु तात जनक परितापा। और भगवान राम जी हे दोनों गांठ बांध करके आइन और भगवान राम जी के चरण कमल ला पखारे के सौभाग्य पइन कोन? राजा जनक और माता सुनैना। ये दोनों जेन दंपत्ति हे, राजा जनक अउ माता सुनैना, तेन ला भगवान राम जी के चरण कमल ला पखारे के सौभाग्य मिलिस। पहला सौभाग्य पइन राजा जनक अउ माता सुनैना। भगवान राम जी के चरण कमल ला पखारे के दूसरा सौभाग्य पइन गंगा के किनारे में नाव चलाने वाला केवट। भगवान राम जी जब 14 बरस के बनवास गिन अउ गंगा के किनारे जा करके केवट से निहोरा करिन, केवट से नाव मांगिन कि मांगी नाव न केवट आना, कहहिं तुम्हार मरम मैं जाना। भगवान राम जी हाबे तेन हर आज केवट से नाव के याचना करे हे, लेकिन वो केवट हाबे तेन हर किहिस कि महाराज, कहहिं तुम्हार मरम मैं जाना, मैं तोर मर्म हाबे तेन ल जानत हूँ। बड़ा विचित्र बात हे। बड़े बड़े ज्ञानी ध्यानी ऋषि मुनि हाबे ते मन हर भगवान राम जी के महिमा ला ना इति ना इति करके गाहे। लेकिन केवट हे तेन बड़ा दावा के साथ में किहिन। तभे तो संत मन किहिन ना, प्रबल प्रेम के पाले पड़कर प्रभु को नियम बदलते देखा, अपना मान टले टल जाए पर भक्त का मान ना टलते देखा। आज एक भक्त के सामने भगवान हाबे तेन हर विवश हो जथे और भगवान राम हे तेन हर कथे कि भैया, जैसन में तोर नाव हाबे तेन हर बाँच जाए, ते वैसने ढंग के बुता ल कर। और केवट हाबे तेन हा पानी कठौता भरि ले आवा, वो कठौता में पानी ला करके भगवान राम जी के चरण कमल ला पखारे हैं। माने भगवान राम जी के चरण कमल ला पखारे के सौभाग्य कोन पइन? तो केवट पइन। अति अति आनंद उमगि अनुरागा, चरण सरोज पखारन लागा। केवट हाबे तेन आनंद के वशीभूत होकर के भगवान राम जी के चरण कमल ला पखारे के सौभाग्य पाए। तो पहला सौभाग्य पाए हे राजा जनक और माता सुनैना जेन हाबे तेन संयुक्त रूप से। दूसरा सौभाग्य पाए हे गंगा के किनारे में नाव चलाने वाला केवट। और तीसरा सौभाग्य पाए हे, जेन प्रसंग ला हम आधार बना करके चर्चा करत हन, भगवान राम जी के चरण कमल ला पखारे के तीसरा सौभाग्य पइन ये माता सबरी हे। और गोस्वामी जी महाराज बहुत सुंदर से बात लिखिन कि सादर जल लय चरण पखारे, पुनि सुंदर आसन बैठारे। माता सबरी हाबे तेन आदर सहित जल लाए हे, भगवान राम जी के चरण कमल ला पखारे हे, ओकर बाद में सुंदर आसन में विराजमान भगवान राम जी हे तेन ला करे हे। अउ ओकर बाद कंद मूल फल सुरस अति, दिए राम कहूँ आन, प्रेम सहित प्रभु खाए, बारंबार बखान। माता सबरी भगवान राम जी ला का खिलइन? तो गोस्वामी जी महाराज हे तेन लिखिस कि कंद मूल फल सुरस अति, दिए राम कहूँ आनी, प्रेम सहित प्रभु खाए, बारंबार बखानी। आओ, ये में और कुछ विस्तृत चर्चा करे के प्रयास होही एक भजन के बाद। बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। बोल साहेब।